सटके सुतल काहे बजरिया हरल सड़िया राजा जी। अच्छा तो सट के सुतला से भौजी के साड़ी फाटल बा। तो ए भौजी तू निमन से देख कहीं आगारू तो नहीं खेन फाटल यार। तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू? आज हम बात करे वाला बानी राकेश मिश्रा और दो चार गो ऐसा गाना के बारे में नू जाना के सुनने के बाद नू तू लोग फिर से गालिए देब। तो वीडियो स्टार्ट करे से पहले एगो रउआ लोग को छोटा मोटा बात बतावे के चाहतानी कि ये वीडियो के सिर्फ एक ही मकसद है, आप लोगों को इंटरटेन कइल, नहीं तो केहू के दिल पे ठेस पहुँचावल। हंसिए लोग और हंस के भूल जाइए लोग। तब शुरू कर जाओ आज के भक्सोदी। अरे चले बजरिया में सबके देखावत रे। अच्छा ते भैयावा के कहे के मतलब बानू कि चले बजरिया में सबके देखावत रे। तो ए भैया तू निमन से देख कि का देखावल चलता है, वो अपन इंडिकेटर देखावता कि भवलेटर देखावता। लगे चोलिया में घूमेले भतार छौड़ी। अरे साला कैमरा में इस सारा चोलिया में भतार लेके केंगा घूमतिया भौजी रे। भैया के सामानवा तो न काट के निकाले ले बिया में। तो चले ई दहिया से धाका। अच्छा ते भैयावा के का नाम बानू कि मारत चले ल दहिया से धक्का, लेकिन हमके लागत नू कि ये भौजी के इंजन के काम करावे को होई पक्का। जंटू जहरीला पीछा छोड़ देले हार के। अच्छा ते भैयावा के का नाम बानू कि जंटू जहरीला पीछे छोड़ देले हार के। तो ए सार लाड़ में के दही जब ऊ पीछा छोड़ देले नू तो तू का लाड़ चाटे आवतार। ते भौजी के का नाम बानू कि हमारा लिट्टी के गिट्टी से मरले बिया। तो ए भौजी अगर एंग लिट्टी सिट्ठी बजा के बेचबू नू तो गिट्टी से मरबे करी। अच्छा गोली में हमारा के किस ले ले बा। अच्छा तो भौजी के का नाम बानू कि गली में हमरा के किस ले ले बा। तो ए भौजी तू बच के रहिया न तो अभी किस लेके भागल बा। हम देखनी है उ मिस के भागे वाला रहलक। अच्छा कथी देवेला ए भौजी? तो भौजी के का नाम बानू कि हटे ओकर नु दावा बोले आधी रात के। तो ए भौजी आधी रात वाला जवन दवैया होखेला नु कुछ ज्यादा काम करेला, बचा के खइह न तो अगर फाट उठ जाए नू तो ओती घड़ी डॉक्टरों न मिली यार। अच्छा तो हम कहतानी भौजी के बचाए के खाए खातिर, अब भौजी कहते कि ए दैया पूरा ढुक गऊ। तो ए भौजी अब ढुक गइलू तो का करबू? एगो काम कर साला जेसीबी बोला के ले आवा निकाले खातिर। अच्छा तो भौजी के का नाम बानू कि हिक भर ठीक से कर ले बा। तो ए भौजी अब ए लेखा जबरदस्ती ठोकवाबू तो ठीक से ना करी तो बेठीक से करी का? तो हे भौजी के का नाम बानू कि नैहर में नासे अइला हो। तो का ए भौजी नैहर में राकेश भैया ना जाके नसिए तो कोनो और के रखले बारू नैहर में नासे खातिर का? यार सटके सुतल काहे बजरिया हरल सड़िया राजा जी। अच्छा तो सट के सुतला से भौजी के साड़ी फाटल बा। तो ए भौजी तू निमन से देख कहीं आगारू तो नहीं खेन फाटल यार। प्यारे ऐसे ना होला। अच्छा तो तू राकेश भैया के प्यार करे के लूर सिखेबू का ए भौजी? तोहरा भी तोप बा तो हमारा भी गोला। अरे साला कैमरा में
इ तोप आ गोला कथी के कहल जाला रे? अरे साला लार चट्टा, तोप नु तोरा हाइलोजिनवा के कहल जाला आ गोला भौजी के ऊपर वाला झोरा के कहल जाला। अच्छा एके कहल जाला। चार गौवा में बाटता डीलरा। अच्छा तो 2-4 गौवा में बाटता डीलरा, तो का बाटता ए भैया? टेंशन के ना बनली है रे माई मरदा मिली कटा में है। का गाड़फार गाना बनैले बा, साला केहू के चोली कोटा में मिलता, केहू के मरद अब मिलता कोटा में, तो लेके जइया ओने अलोता में, ना तो ठोक दी बोटा तोरा खोता में। आज के वीडियो यही पे ख़त्म करतानी। अगर वीडियो पसंद आवता तो शेयर करके एक लाइक जरूर कर दी, और चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस करके साथ पे ऑल पर जरूर क्लिक कर दी।